इंजन गैस ते पई थी हले। डीज़ल बि अथसि कम से कम 30% डीज़ल अथसि। बाक़ी जेको आहे त हिनजो गैस आहे एक्सीलेटर जेको आहे हिनजो बिल्कुलु टॉप वारी रेस जेका आहे बिल्कुलु जेका आहे त बंदि आहे। हे जेको हले थो पियो गैस जे प्रेशर ते आहे। हाणे ॾिसी सघो था एक्सीलेटर बिल्कुलु बंदि थो थिए। एक्सीलेटर बिल्कुलु मां बंदि कयो आहे। पाणी तव्हां ॾिसी सघो था हिनजो डीज़ल बि लॻल अथसि, पर डीज़ल वारो जेको टॉप वारी रेस आहे उहा बिल्कुलु मां एक्सीलेटर बंदि कयो आहे। जे अगरि गैस हेॾो हटाईंदासीं त हाणे झटका ॾियणु शुरू कया आहिनि। रेस हटी वई, हेॾो एक्सीलेटर गैस वारो जेको बाल आहे बंदि कयो। हाणे वधाईंदोमांसि त वधंदसि।